सुकहु टल गुर सेविय अहन सुसहजो दर्शन परसिया गुरु का जन्म मरण दुख जाय हुवै सिफत खसाम दी नूर अरसहं कुरसहं तुदृढ़ी सच्ची पातशाह मल जन्म जन्म दी सजन सच्चा पातशाह सिर सहंदे जिस पास बैठिया सोहिया सबना दा सजन सच्चा पातशाह सिर सहंदे जिस पास बैठिया सोहिया सबना दा वेसा हो सतनाम श्री वाहे गुरु साहेबा जी सोराठा महला पंजवा घर दूजा अष्टपदिया एक ओंकार सतगुर प्रसाद पाठ पढ़ियो अर वेद विचारियो निवला पुंगम सादे पांच जना स्यों संग ना छुटकियो अदक अहम बद बादे पाठ पढ़ियो अर वेद विचारियो निवला पुंगम सादे पांच जना स्यों संग ना छुटकिया अदक अहम बद बादे प्यारे इन बद मिलन ना जाई मैं किए कर्म अनेका हार पर्यो स्वामी का द्वारा दीजा बुद्ध बबेका रहा मोन भयो कर पाती रहो नगन फिरियो बन माही तट तीर्थ सब धरती भ्रमया दुबदा छुटका नाही मन कामना तीर्थ जाए वसिया सिर करवत तराई मन की मैल ना उतरा एह बैदा जे लख जतन कराए कनक कामनी है वर गैवरा बहु बेद दान दातारा अन्न वस्त्र भूम बहु अर्पी
नह मिलिया हर द्वारा पूजा अर्चा बंदन दंडाता खट कर्मा रत रहता हाँ हाँ करत बंधन मह परया नह मिलिया एह जुगता जोग सिद्ध आसन चौरासी ए भी कार कर रहया वड्डी आरजा फिर जन्म हर स्यों संग न गहया राज लीला राजन की रचना करया हुकम अफारा सेज सोहनी चंदन चोआ नरक कोर का द्वारा हर कीरत साध संगत है सिर कर्मन का कर्मा कहो नानक तिस भयो प्राप्त जिस पुरब लिखे का लहना तेरो सेवक एह रंग माता भयो कृपाल दीन दुख भंजना हर हर कीर्तन एहो मन राता रहाओ दूजा तेरो सेवक एह रंग माता भयो कृपाल दीन दुख भंजना हर हर कीर्तन एह मन राता रहाओ दूजा वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। सोरठ महला पंजवा घर दूजा अष्टपदिया एक ओंकार सतगुर प्रसाद पाठ पढ़ियो आयुर्वेद विचारियो निमल भुअंगम साधे पंच जना स्यों संग न छुटकियो अदक अहम बुद्ध बाधे